जिमें पंजाब लई पंज दरिया हन, उवें ही इहदे लई इहदे अदब दियां इहदे साहित दियां पंज धारावां हन। सूफी कलाम दी धारा, गुरबाणी दी धारा, किस्सा काव्य, वारां अते जंगनामे अते लोकां दे रचे अदब दी धारा, लोक धारा, लोक यान जां जिसनूं लोक वेद भी किया जांदा। ते हर पंजाबी कवि अचेत जां सचेत तौर ते इन्हां धारावां दे वहण नूं अपने अंदर समो लैंदा, अपने वजूद विच ओ रचा लैंदा। मैं अपने जीवन विच बहुत पिछे जा के देखा तां मेरी कविता दा एक स्रोत जां कहां कि पहला स्रोत तारियां जड़े नीले आसमान थले सुनियां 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 बुझारतां ते बातां दी लोकधारा है। नीली टली चौल बदे दिने गुआचे राती लब्बे जां निक्के निक्के ठेंगणे संदूक चुकी जांदे ने राजा पुछे राणी नूं इह की जनौर जांदे ने जां आर टांगा पार टांगा विच टलम टलियां आउण कुंजां देण बच्चे नदी नावण चलियां। इन्ना सोहज इन्ना रिदम इन्ने प्यारे मंजर इन्ना संगीत इन्नी जिग्यासा। ते जे पहली सट्टे कोई बुझारत ना बुझी जानी तां पुछणा कोई अता पता ये चीज़ अपने घर विच है, पिंड विच है, जिउंदी है, अकल दे घोड़े किथे किथे घूम जांदे। मैनूं मिलण मेरे पिंड अक्सर आउंदा ते मैनूं उहदे आउण दा बहुता चा ये हुंदा सी कि उहनूं बातां बहुत आउंदियां सी जिहनूं आपां लोक कहानियां कहिंदे आ। सो बेशुमार लम्मियां लम्मियां बातां मैनूं निर्मल भाजी ने सुनाईयां, तारियां जड़े नीले आसमान थले। पर एक बात जिहड़ी मेरा कायाकल्प ही कर गई सी, मेरी सोच ते मेरे भावां ते उहदा बहुत गहरा असर होया। मैं होर सारियां बातां भुल गया पर वो बात मैनूं अजे तक याद है, उस बात नूं मैं कदी भी भुल नहीं सकिया। वो बात इस तरह सी कि एक माँ प्यो 12 परिवार है, एक भरा है, एक भैन है ते एक भरा दी घरवाली। भरा ने किसी तुमत करके अपनी भैन नूं उजाड़ बियाबान विच वढ के दब दिता ते पिंड आके कह दिता कि भैन हुण नानकी रहिंदी है। तो बहुत सालां बाद एक सिखर दुपहर नूं जदों भरा कितों आ रहा सी तां सिखर दुपहरे तुरे आउंदिआं एक रुख दे हेठां बैठ गया, उहदी संघणी छावें अख लग गई, सौ गया। तो उहदे सुपने च उह रुख गाउण लगा, तैनू झल्लां सावियां पक्खियां वे तूं सौ गयो मुंद के नैण, जिहनूं वढ के दब्बिआ वीरना वे मैं तेरी उही भैण। भरा त्रभक के उठ पिआ, डर गया कि इह रुख तां मेरा सारा भेत नशर कर देवेगा। उहने उस रुख नूं कटवा दिता, एक फकीर उस रुख दा एक मूछा एक टुकड़ा लै गया जिस च उहने सरंगी बनवा ली ते पिंड पिंड बजाउंदा फिरदा। ते एक दिन जदों उह सबब नाल उसे पिंड उसे बीही विच आ गया जिस बीही विच उस कुड़ी दा घर सी, तां सरंगी दी आवाज़ उस कुड़ी दी आवाज़ बन गई ते उह चों इदां आवाज़ आउण लगी, सुननी माए मेरीए दर्द विछोड़े दा हाल, पहले फट तलवार दे फिर चीरी आरे नाल, तंदियां मेरियां अंदरां ते तरबां मेरे वाल।
सो वह बात अगी भी चलती है कि भरा ने फिर उस सरंगी साड़िया हवा चो फिर वो आवाज़ आन लगी। सो वो उस बात को सुन के मेरे लिए रुख बंदे साज सारे एक दूजे विच घुल गए। सो उस बात को सुन तो बाद मैं रुखा कदी पहला वांग ना देख सकिया। तो सरंगी की आवाज़ न सारे साजा तो वध इंसानी आवाज़ दे नेड़े समझते हैं कि वो आवाज़ बंदियां दे बहुत नेड़े बंदियां बल्कि औरतां दी आवाज़ दे बहुत नेड़े है। तो सरंगी दा ते रुख दा ते बंदियां दा औरतां दा एक मेरे मन च अजीब एक रिश्ता बन गया, एक तरह वो अभेद हो गए एक लैवल ते। तो मैं बाद च इहदा एक दो तीन दोहड़ियां दे रूप च भी लिखिया कि उठो साज उठाओ यारो रूहां नू सुर करिए डूंगी चुप चों बोल उठाइए तारा तारा पढ़िए लकड़ी की आंधी ओ मुंडिया की कहिंदी ए खलड़ी पुछ सारंगी नू सीने ला के तू की कहनी है अड़िए। बोलिया रुख सारंगी विच्चों कहिंदा लख हंडाइयां चीसा तू बंदिया जद चीरिया मैनू मैं सह लिया वट कसीसा कल कसीसा ते अज मैं तेनू देवा लख असीसा तू मैनू चीर के साज बनाया तेरे हुनर दियां नहीं रीसा। जद मैं रुख सां उदों भी मैं साज सां राग चिरत्ता साज नवाज हवा सी मेरी सुर सी पत्ता पत्ता उदों जानदा सां मैं केवल कुदरत दा ही दुख सुख हुण बंदे दा दुख भी सीने दंदे बन बन लत्था। सारंगी मेरी बहुत बार मेरी शायरी विच गज़लां विच भी आउंदी है कि दे जरा मैनू तू मेरी सानगी दूर करिए शहर दी वीरानगी। असी दुआबे च सारंगी नू सानगी करके बोलदे सीगे और दे जरा मैनू तू मेरी सानगी दूर करिए शहर दी वीरानगी करिए कायम हद्दां सरहद्दां तो पार ए सुरां ते शब्दां दी सुल्तानगी। तो बचपन च मैं बहुत सारंगियां वजदियां इस तरह सुनिया कि मेरे पिंड दे कोल ही श्री करतारपुर साहिब जो कि माता गुजरी दे दी पेका नगरी है उत्थे हर साल बहुत बड़ा विसाखी का मेला लगता सी जिथे टड सारंगी वाले जथे पूरे पंजाब इतिहास सिख इतिहास के बहुत सारे प्रंग प्रसंग सुनाते तो सारा दिन सारंगियां वजदियां रहिंदियां। तो शायद 84 विच मैं एक अचेते ही एक गज़ल लिखी जिहदे विच सारंगियां एक रूप बदल के आउंदियां कि सुपनियां विच रोण सौ सारंगियां ऐसियां नींदां तो मौतां चंगियां लंघियां होईयां गमां दियां पलटणां रात फिर सीने मेरे तो लंघियां और रात फिर सीने मेरे तो लंघियां रात एक दरिया सुनाउंदा सी गज़ल उस दियां लहरां सी सूरज रंगियां और तेरे उच्चे दर ते दीवे बाल के तेरियां खैरां ही रातीं मंगियां। तो ये गज़ल इस प्रसंग च तुहाडे नाल सांझी करनी चाहुंदे आ जिहड़ी उपकार ने उपकार सिंह ने बहुत खूबसूरती नाल गाई भी है और ये सारंगी की आवाज़ भी असी सुन सकते हैं।
ਸੁਪਨਿਆਂ ਵਿੱਚ ਰੋਣ ਸੋ ਸਾਰੰਗੀਆਂ ਸੁਪਨਿਆਂ ਵਿੱਚ ਰੋਣ ਸੋ ਸਾਰੰਗੀਆਂ ਐਸੀਆਂ ਨੀਂਦਾਂ ਤੋਂ ਮੌਤਾਂ ਚੰਗ ਰੋਣ ਸੋ ਸਾਰੰਗੀਆਂ ਦਰ ਤੇ ਦੀਵੇ ਬਾਲ ਕੇ ਤੇਰੇ ਉੱਚੇ ਦਰ ਤੇ ਦੀਵੇ ਬਾਲ ਕੇ ਤੇਰੀਆਂ ਖੈਰਾਂ ਹੀ ਰਾਤੀ ਮੰਗੀਆਂ ਤੇਰੀਆਂ ਖੈਰਾਂ ਹੀ ਰਾਤੀ ਮੰਗੀਆਂ ਐਸੀਆਂ ਨੀਂਦਾਂ ਤੋਂ ਮੌਤਾਂ ਚੰਗੀਆਂ ਐਸੀਆਂ ਨੀਂਦਾਂ ਰੋਣ ਸੋ ਲੰਘੀਆਂ ਹੋਈਆਂ ਗਮਾਂ ਦੀਆਂ ਪਲਟਣਾ ਲੰਘੀਆਂ ਹੋਈਆਂ ਗਮਾਂ ਦੀਆਂ ਪਲਟਣਾ ਰਾਤ ਫਿਰ ਸੀਨੇ ਮੇਰੇ ਤੋਂ ਲੰਘੀਆਂ ਰਾਤ ਸੀਨੇ ਮੇਰੇ ਤੋਂ ਲੰਘੀਆਂ ਐਸੀਆਂ ਨੀਂਦਾਂ ਤੋਂ ਮੌਤਾਂ ਚੰਗੀਆਂ ਐਸੀਆਂ ਨੀਂਦਾਂ ਤੋਂ ਮੌਤਾਂ ਚੰਗੀਆਂ ਸੁਪਨਿਆਂ ਵਿੱਚ ਰੋਣ ਸੋ ਸਾਰੰਗੀਆਂ ਰਾਤ ਇੱਕ ਦਰਿਆ ਸੁਣਾਉਂਦਾ ਸੀ ਗਜ਼ਲ ਰਾਤ ਇੱਕ ਦਰਿਆ ਸੁਣਾਉਂਦਾ ਸੀ ਗਜ਼ਲ ਉਸ ਦੀਆਂ
लहरां सी सूरज रंगियां उस दियां लहरां सी सूरज रंगियां ऐसियां नींदां तो मौतां चंगियां ऐसियां नींदां तो मौतां चंगियां सुपनियां विच रोण सौ सारंगियां वसदियां ने होर मन विच सूरता वसदियां ने होर मन विच सूरता मूरता तू होर घर विच टंगियां मूरता तू होर घर विच टंगियां सुपनियां विच रोण सौ सारंगियां ऐसियां नींदां तो मौतां चंगियां ऐसियां नींदां तो मौतां चंगियां सुपनियां विच रोण सौ सारंगियां